छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। आवा खबर म आगू बढ़थन। बेमेतरा जिला के नवागढ़ के छोटे से गांव अंधियारखोर के जय हिंद पब्लिक स्कूल के छात्रा पूरा जिला भर म एक छात्रा कविता ध्रुव ह प्रधानमंत्री के संग परीक्षा म चर्चा करे बर चयनित होइस, जेन ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के संग परीक्षा म चर्चा करे बर 20 जनवरी के दिल्ली के तालकटोरा स्टेडियम म परीक्षा म चर्चा करे बर शामिल होही, जेमा स्कूल के संस्थापक विवेक तिवारी अउ पूरा बेमेतरा जिला ह अपन खुशी जाहिर करिस। मैं बहुत खुश हूँ कि आज मेरे को प्रधानमंत्री जी से बात करने का मौका मिला है और ये सिर्फ मेरे सर मैडम के कारण हो सकता है। उनके बदौलत ही मैं आज इतने बड़े मुकाम पे पहुँची हूँ और इसके लिए मैं बहुत ही आभारी हूँ। मेरे माता पिता और सर के कारण ही मैं आज प्रधानमंत्री जी से बात करने के लिए जा रही हूँ। अत्यंत हर्ष का विषय है कि हमारे विद्यालय से हमारी छात्रा कुमारी कविता ध्रुव, पिता गौकरण ध्रुव का प्रधानमंत्री मोदी जी के परीक्षा पे चर्चा के लिए चयन हुआ है। और इस बात से न सिर्फ मैं बल्कि पूरा विद्यालय परिवार, हमारा जिला शिक्षा के जितने भी अधिकारी हैं वो सभी बहुत प्रसन्न हैं। और मुझे लगता है बच्चे की मेहनत का ही परिणाम है। साथ ही बच्चों ने जो उसमें अपना संस्मरण लेख लिखा है, वो संस्मरण लेख एकदम सरलता और वास्तविकता के साथ में है। संभवतः बच्चे की इस मौलिकता ने ही चयनकर्ताओं को अपनी ओर आकृष्ट किया है और उस बच्ची और पूरे विद्यालय परिवार को बहुत बहुत बधाई। इस सहयोग के लिए हमारी विद्यालय की प्राचार्य मैडम और समस्त शिक्षक गणों ने भी बहुत मेहनत किया है, लगातार वो मेहनत करते रहते हैं।